अगर आप भी चाहते हैं कि एलके कुबोटन का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें, साथ में बेल आइकन दबाना न भूलें। जिया जिया हो एलके कुबोटन, तू तो छा गइल यूपी बिहार में। सिंगिंग बाय अजय अंजान। डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब के डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब के नंबर लिख के दिलही घर के कोना में। तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में, तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में। डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब गे डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब गे नंबर लिख के दिलही घर के कोना में। तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में, तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में। Presented by रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो, झाझरा चौक, कुशेश्वर स्थान, झाझरा चौक, कुशेश्वर स्थान। हाँ हाँ फोन करते देख लियो तोरा स्पष्ट गे, चोली में मोबाइल रख ले कच्चे झटपट गे। काहे गई फोन करते देख लियो तोरा स्पष्ट गे, चोली में मोबाइल रख ले कच्चे झटपट गे। दू गो झेलो याद के डालै छोया, चार गे दू गो झेलो याद के डालै छोया, चार गे पानी पियलही छौरा सबके हाला में। तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में, तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में। इलाका किसी का भी हो, धमाका एलके कुबोटन का ही होगा, एलके कुबोटन का ही होगा। चुम्मा लेल को छौरा तोरा सीना से सैट के, हमरा देख के चलै छी छौरिया के ऐठ के। आहे गई चुम्मा लेल को छौरा तोरा सीना में सैट के, हमरा देख के चलै छी छौरिया के ऐठ के। कहै छौ धरबिन धर के परबिन से फसल छौ, जड़ के कहै छौ धरबिन धर के करन से फसल छौ, जड़ के छौरा आ जइया सुतल रह कोरा में। तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में, तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में। डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब गे डीजे बाला से गेली फंस गे तोरा बारे में जानो, सब गे नंबर लिख के दिलही घर के कोना में। तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में, तू आई गिल कोई भी लाग चिटोला महला में। Presented by रंगीला रिकॉर्डिंग स्टूडियो, झाझरा चौक, कुशेश्वर स्थान।